हाय बाबू, हाय बाबू। मोला तान के मारे रे, मोला तान के मारे। सुन तो चंपा, ए का? जइसे ते घर गे रहे ना, हाँ। वइसे महूँ घर गे रहेंव। ए का बा? मैं पइसा लाहूँ, ते का लेबे, का पहिनबे, चल ले ले अउ पहिन ले चंपा। सुन तो बसंत, मैं तोला सच्चे दिल जान से प्यार करथों। कहीं मोर प्यार ला अपन पइसा में तो। वइसन बात नहीं हे चंपा। हर लड़की के ख्वाहिश होथे, उसने मोरो ख्वाहिश हे बसंत। का ख्वाहिश हे? ते सुघर बाजा गाजा बराती लेके आतेस अउ मोला डोली में बिठा के तोर अंगना ले जाते बसंत। ठीक हे चंपा। अउ पइसा लाहूँ, का चाहिए कथस? मोर गला में मंगलसूत्र, मोर मांग में सिंदूर अउ मोर हाथ में चूरी के अलावा मोला कुछ नहीं चाहिए बसंत। चल ठीक हे चंपा। सुनत हस? हाँ। ठेंगवा नइ मानों, अइठी नइ मानों, ठेंगवा नइ मानों, अइठी नइ मानों, ठेंगवा नइ मानों, अइठी नइ मानों, मांग भर दे। सुन तो चंपा, ए का होगे? मैं जइसे रायपुर में पढ़त रहेंव ना, हाँ। तब पढ़त पढ़त मैं नौकरी के फारम भरे रहेंव। ते का होइस? मोर नौकरी के आर्डर आगे चंपा। नौकरी के आर्डर आगे? हाँ। ए का नौकरी बसंत? ए टीचर के। टीचर के? हाँ। कोन गाँव मा? ए दुरुग मा। दुरुग मा? हाँ। अई मुबारक हो बसंत। कब जात हस ज्वाइन मा? आज जात हों ज्वाइन करे बर। अई आज ही जात हस ज्वाइन मा? तई चंपा तोर बिगर कइसे रही बसंत? साथ में महूँ लेग जा ना। हाँ, रुको, रुको, रुको। अभी कहाँ लेगही टूरी? अभी तो गे नहीं हे। जही त क्वार्टर खोजही, कमरा खोजही, नानमुन खोली मोली खोजही। हैं? त तो लेगही, अभी कहाँ लेगही? सुना था चंपा, अभी तोला लेग के मैं कहाँ पासो घुमाहूँ चंपा? त बने कहा बिचारा हा। एक काम करते हैं, मोबाइल नंबर दे दे। आई मोर मोबाइल नंबर? हाँ। हाँ, ये ठीक है, मोबाइल नंबर रखो, समय समय में वीडियो कॉलिंग करो। चल लिख। हाँ, चल बता। चुप रह, मैं नंबर लिखत, नंबर। 81। 81, 18 हो गया। 81। 20। 20। 25 92 84। त तुमन सबो झन बतात हो, त का काला चोरो बोरो, 84 म फटक के हूँ। आ, ये तो मोर मोबाइल नंबर, अब तोर नंबर नइ देस। चल, मोर मोबाइल नंबर लिख ले। हाँ। 917। तोर जान खतरा। 912। टूरी भाई इशारा। 0837। जी। अब कहे, आधा तोहरे मारे भुला जात हूँ। ते जाए बर जात, जाए बर मोला भूल तो नहीं जबे ना? मैं नहीं भूल सकों रानी तोला। देखो, हाँ। ए चंपा तोर बेसब्री से इंतजार करत रही। तैं जल्दी आबे बसंत। मैं जल्दी आ जाहूँ चंपा। मेरे प्यार को तुम भुला तो दोगे, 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 कहीं मुझसे छुड़ा तो दोगे, कहीं मुझसे छुड़ा तो दोगे। भजिया नइ खावंव मैं हा, समोसा नइ खावंव मैं हा, एक बटकी बासी मैं हा। ले, अउ हमर घर कोतवालिन का कहत होही? हमर घर कोतवाल ह दई डोंगरगढ़ के मेला गे हे, वह हफ्ता के 10 दिन होगे, 10 दिन के 20 दिन होगे, हैं? भीड़ में चपका के मर गे, सर गे होही, कइसे नइ आथे कहत होही, हैं? चन्ना हे ददा, लोग लइका मन पापा बिना तरसत होही, ते कले घट घन चन्ना हे। ए, भोसकिल के मम्मी। आई, हमर घर कोतवाल आगे तइसे लगथे बहिनी, साय साय। ओला डोंगरगढ़ ले मिठाई मंगाहूँ, साय साय। लही तहन ओला खाहूँ, साय साय। पहिली पाँव पर लेथों, साय साय। एले कोतवाल पानी पाँव परत हों या। खुशी रह, साय साय। भाई भाई बरैया तो साठ। जानो मानो में वा, जानो मानो मोला पीतर मानो कइसे पानी देथे। आई, तो डोंगरगढ़ के मेला के गोड़ ल धोई के पानी दे हो दई। अरे, अउ मैं का कहत हूँ? कोतवालिन कइसे मोला जियत जियत में पानी देथे, अइसे कहत हूँ। लगा ही नहीं लगा। ते का मिठाई मंगा रहे? ए तो ऊपर मीठ मंगा रहे हो या? भगवानी मिठाई। आई तब? वाह, लाहूँ। आई ला। खाबे, खाबे, खाबे। त देबे, देबे, देबे। भगवानी मिठाई नइ लाहूँ मैं हा। ऐसा ते काला लाने हस वो? पेटहा नइ लाहूँ मैं हा। आई। दू दर्जन कच्चा केरा लाहूँ। त दू दू दर्जन कच्चा केरा ला परोसन बा। लाहूँ कोतवाली, हबर हबर ओला तेहा खाबे, ओला खाबे कोतवाली, खाके तैं चीची। तोला शराबी लगे कुकुरा, ले पी। वाह, कोतवाली। आई काय हो? कोतवालिन डोंगरगढ़ में मजा आ गे। आई का हो? ओ, कोतवालिन एकदम चले। का कोतवालिन चले हो? नहीं। का? जगह जगह सेटिंग चले। आई का सेटिंग हो? पिक्चर, पिक्चर। आई सुनत हस कोतवाल, तैं डोंगरगढ़ के मेला में ना, जइसन जइसन देखे होबे, वइसने वइसने माहौल बताया। मोरो मन सुन के गदगद हो जाही वो। हाँ, उहाँ जगह जगह कोतवालिन वो। जगह जगह कोतवालिन रही कहीं? नहीं, दुकान दुकान। हाँ। अउ नहीं कोतवालिन। हाँ। मैं ओ मन ला देखों। हाँ। तान मोला तोर सुरता नहीं आय। हाँ। अउ तोर सुरता आय, हाँ? तहन ओमन ला नहीं देखों। आई? बताओ। हाँ? डोंगरगढ़ में ना, हाँ? एक से एक आइटम। का आइटम हे? खिलौना, खिलौना। हाँ। हाँ। अउ नहीं कोतवालिन। हाँ? बताओ। अरे बता ना, बता ना। अउ कहाँ मिलबे? तो लाज नहीं लगे? वाह, ओइसने कहा हे। अभी से? ता। आई। हम तो आज तक कोई नहीं कहता, तोला कैसे कही? हाँ। अउ नहीं। हाँ। ए, मैं तोला कोचकहूँ ना। हाँ। वाह, वहाँ कोचके। कोचके घलो? हाँ, तू हाँ मोला कोचक दी। ते हाँ काबर ओकर के होबे तो? अउ मैं तोला कोचकहूँ ना। हाँ। तान तोला घोड़ी टाइप के भागना हे। ता घोड़िया कैसन भागत होही दई? मैं तोला भागत नहीं देखे हूँ आज ले। हाँ, कोचकहूँ तान जान डरबे। आई? हाँ। बहुत मरीज जब पाट नहीं करा। तोला बता ना, मैं घोड़ी भागत नहीं देखे हों तो कोई घोड़ी इसने भागे, ऐसे, ऐसे। इधर आ। अरे, आ तो दो। पागल कोतवालिन। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तोरे मया। आगी लगा तोर मया ला वो। मया करतेस, तो परोसी घलो नहीं जानती ते तोर मया। तोरे मया पीता रानी। ए, डोंगरगढ़ के मेला नहीं भेजो, भेजो, मोर जीव काल हो गे दाई, हाय, ओ कनिहा के ऊपर टूट गे। मोरे माड़ी के कटोरा। ए कोतवाली। काय हो? उठा ना मोर मिट्ठू चपका गे वो। काय लगे हो? चल उठ कोतवाल, उठ या, उठो। ए दई, दई, दई। ए दई, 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 दई। ए दई, ए दई, दई, दई। आई, आई, त कहाँ हे मिट्ठू? मिट्ठू, हाँ? मिट्ठू अंदर हे, अंदर। त ओला देखाबे। त देखबे। देखबो दई। मैं तोला पूछों कोतवाली। हाँ? तीन तीन लइका के महतारी होगे। हाँ? आज तक मिट्ठू नहीं दिखिस ओ। मिट्ठू देख डरे हों, फेर ला, तेला अउ देख लूँ कथे। हे ना, हे ना। तार दई मोर डर लगथे, चाप चुपी दी कही के। ओ, दांत नहीं हे। आई बिना दांत वाले। ता। आई। ओ, टूरी मंगाइस मिट्ठू लाबे पापा कहि के। हाँ। वाह, वाह दे मन नीला हे कहा। ए दे दे। आई, करन सुए काया। या, हम कोतवालिन के पूछी नहीं हो। तो सर, ए, कोतवालिन के पूछी नहीं। मिट्ठू के। या, चपका खुसर गे। आवे, आवे। अउ नहीं, हाँ? एला चिच्ची दे कोतवालिन कबे तहन चिच्ची देथे। कोन हा कोतवालिन हा? मिट्ठू हा। ओइसे नहीं कहे कोतवाल। टपटकुरु मिट्ठू, टपटकुरु कथे या। हाँ। ए, एक तो टिलाव खेलबे ना। ए, अउ कोतवालिन, अउ ते जानत हस? हाँ? मैं 15-20 दिन में आत हूँ। हाँ, दाई, बड़ दिन लगा देस। त कैसे करबे, वहाँ सुतन नहीं मिले। सब ड्यूटी करत रहे, बस कहाँ सुतबे त? अउ लइका मन कहाँ हे? लइका मन तो सब स्कूल गे हे। गऊ? तया? अउ छोटे एकदम चटरी हो। आयो हा तो आंगनबाड़ी जाहूँ मम्मी की तरह आंगनबाड़ी भेज दे दई। ओकरे ज्यादा डर रिस मोला। आई? काबर? बने, अब ओतिक दिन ले सुते नहीं हो। हाँ। तब मैं लोग लइका मन मात्र तीस से कहा। हाँ। काबर? हाँ। लइका मन रथे सुतन नहीं मिले। हाँ। है नहीं? हाँ, वो। सुतबे तहन पापा पैसा, पापा पैसा। हे, ले मोर बजट नन जठा। अई जठा जठा हो? तो? अई तो मैं कहीं गोठियाई कहा रहे हूँ दाई। नहीं, मैं सूत हूँ। आई? मैं सूत हूँ। आई हो। काय हो? आई हो। का हो गे तुम्हें तो? मैं सूत हूँ। आई तो जठना जठा देता, सूत जाबे दाई। मैं सूत हूँ। तो जठना ला जठा दे कहत तो। हम सूत तो। तो जठना ला जठा दे कहत तो। लइका मन सही कर दे दे। आयो, आयो। ए। का तोर मरई त घुरघुरहा। परसिम मन जठा। त कहाँ जठा दाई? माई खोली म जठा। हम हमेशा सुतथन ते करा। ना परसी लइका मन चिल्लाही त। ते कल कइसन मारथे ते डौकी म? रोगहा कबे। तोला कोन केहेंव दाई, ए जठरा ल केहेंव। हाँ, मोला कहत हे, कहत रहे। जब के? ए, त इही मेर सुत हूँ। त कते मेर सुतबे वो? त कइसे सुत हूँ? त ते नइ जानस वो? मैं त इसने सुत हूँ। हाँ, वो इसने सुत जा या। ए, या, ए, कोतवालिन। आई काय कोतवाल काय या? ए, कहाँ गद्दा हे वो? आई, ये ह त हमर दाई घर गद्दा हे वो। दइज में दे रिहिस ते गद्दा ताय दाई। वो हमर बिहाव बखत के गद्दा हे। आई ताय या। तोर दाई दे रिहिस ते गद्दा हे। आई तो। त एकर पोनी मन कहाँ फेंका गे? त जुन्ना हो गे त ओतरी परे रही हो। वाह, पोनी फेंका गे हे तब ले। हाँ? एकदम लैस लैस करथे। अउ देख, हाँ? मैं एक दिन बर सुतों, चाहे दू दिन बर सुतों। आई? चाहे मैं सबर दिन के लिए सुत जाऊं। आई? नहीं उठाना है। मैं ह नइ उठांव, फेर ओ बड़े टूरी ल कहूं, जा बेटी, तोर पापा ल उठा दे कहूं। ए, भोरहा म मत आबे बेटी। ले, सुत वो तब नइ उठा। ले, मैं सुतत हंव। जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। नादान था जो कुछ भी न समझे, चाहत को दुश्मन किया, चाहत को दुश्मन किया। बना के उसी ने उजाड़ा मेरा दिया। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी। एक ऐसा वो लड़का है जिसे मैं प्यार करती का होगे बेटी? का होगे चंपा? दई। ए चंपा के माँ। का चंपक बाबू? नोनी कइसे गिरथे? कोन जनिया? ये दे मेला घूम के आथे। लइका कइसे दुआर में अपने चक्कर आ गिर गे वो। एक काम कर। हाँ। नोनी ल देखत रह, मैं काकी ल बुला के ला। जा या, जल्दी बुला के ला भैया। ले जात हंव। ए काकी। आई, कोन अस बाबू? मैं हरों, मंडल हरों। आई, मंडल अस बाबू? कहाँ एकदम लकर धकर, लकर धकर जात हस काकी? ये साहू पारा एक झन बहू डिलीवरी केस आ रहिस हे। अच्छा। चल, 102 में नांदगांव भेजवा, अब भी घर डहन जात रहे हंव। अउ मैं ह तुंहर घर ती जात रहे हंव काकी। का काम लेके बाबू? एकदम हेच काम हे वो। का काम हे त? चल घर में बताहूं। आई ले चल त बाबू। ले चल, चल, चल। ए काकी। हाँ बाबू। ए चंपा के हाथ ला सीख देख तो। आई। कइसे मेला ले आइस अउ गिर गे। आई चंपा नोनी। आई दाई, दाई। कइसे लगत बेटी? आई जब ले डोंगरगढ़ ले आंव ना, हाँ। तब ले एकदम चक्कर चक्कर लगथे या। आई। कछु खाए तो उल्टी हो जाथे बेटी दाई। आई। देखा। आई पेट ला काबर कोचथे डोकरी नहीं तो। मोला देखन दे रे दुखाही। कस रे, काकरो सन हाँसे गोठिया हस का? तो शरम नहीं लगे वो? हमू मन इसने रह रे, तेह मोला नहीं बताबे, कोन ला बताबे रे? सही तो कि नहीं? तर छिनार। तहन माँ बाबू करा तो नहीं बताबे? नहीं बतांव दुखाही। आई हव डोकरी दाई। हाय। बाबू मंडल। काय काकी? काला बतांव बाबू। का हो गे? बड़ अलकरहा हो गे हे। हाँ? बड़ अलकरहा हो गे हे। चंपा नोनी के हाथ ल सीथों त नरम हे, अउ पेट ल सीथों त दमदम ले हे, अउ बताए म घलोक सरम हे बाबू। देख काकी, हाँ, हाँ, हाँ। ते नोनी के बारे में मोला नहीं बताबे, हाँ। त मैं नोनी के इलाज ला कइसे करवाहूं काकी? चंपा नोनी पेट में हे बाबू। काय कर दे चंपा, चंपा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात हे भैया हो, ए मंडल के टूरी डोंगरगढ़ के मेला घूमे बर जावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अउ ए मंडल के टूरी मस्त डोंगरगढ़ के मेला में घूमिस हे दाई हो। तहन अपन मौसी घर एक आध दू रात रुकन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अपन मौसी घर ले आइस हे बाबा हो। अच्छा। तहन ए डहन काला खइस हे, काला पीस हे, ओला हम नइ जानन कहन लगे, कहो सिया राम। जय जय सिया राम। अउ ए मंडल के टूरी के तबियत अचानक खराब हो गे। तहन मंडल एक झन मितानिन ला बला के लावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अब मितानिन ह ओकर पेट के बीमारी जान डरिस बाबा हो। हव, तहन मंडल ला बतावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। अब ए मंडल के टूरी ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे, कहो सिया राम। जय जय सिया राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मर गे काबर तोरे हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मर गे काबर तोरे हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मर गे काबर तोरे हो राम। हो मर गे काबर छोरे हो राम। पतित पावन सीता हो राम। ए बड़े खुशी के बात हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल घर छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल ह नाना कटे चार। कोटवार। हाँ। एक बार मोर इज्जत ला रख दे कोटवार। कामे? ते जाने ते जाने कोटवार। हाँ। ते कोई ला मत बता ददा। मने बात ला दबाना हे। हाँ ददा। कोई नहीं बताना हे। हाँ कोटवार। ओ दीदी हो, मैं तोला पूछथों मंडल। का बात हे? ते बात ला दबाना हे कथस। हाँ कोटवार। ए सानी म कुम्हड़ा के नार ला चघा देबे राम। ओ सानी म कुम्हड़ा के नार ला चघा देबे मंडल। पत्ता ह चाकर चाकर, लोई ह ये दे। पत्ता म तोपा जथे, नी दिखे सुरू सुरू लोई ह। जब उही कुम्हड़ा के लोई ह बने बाढ़त बाढ़त, हैं? त चार झन के नजर में दिखही, हैं? अउ अतिक बड़ बात ल ते मोला दबा देबे कथस, हैं? हाँ कोटवार। मोर सने बात हा नहीं दबे राम। कोटवार। हाँ। मैं तोर पाँव परत हूँ कोटवार। जतिक पैसा लगही, ये मंडल तोला दे बर तैयार हे कोटवार। अइसे? लेकिन एक बार ते मोर इज्जत ला रख दे कोटवार। पैसा? हाँ कोटवार। पैसा लागे न कौड़ी हो राम, फोकट में भजले सीता हो राम। हमला पैसा कौड़ी नहीं लगे मंडल। हाँ कोटवार। हम बताबो त हमला का मिलही? सही बात हे बाबू। तोला नाती नातनी मिलही। वाह रे दुश्मन, एकरे बर बार बार समझाएंव तोला कि लइका सज्ञान हो गे, लइका ला अकेला दुकेला मत भेज कहिके। मगर आज मोर बात ला ते नहीं माने। ए घर में सियानी ते चलाए चंपा के माँ। ए चंपा के माँ। काय चंपा के बाबू? लइका बने हो? हाँ या, लइका बने हे अभी। अच्छा ये बता, काकी आइस त लइका के जगह में रहे या कोई करा काम करत रहे? अरे मैं तो काम करत हूँ घर में या। लेकिन लइका के बारे में कुछ बताइस तोला काकी हो? नहीं। नहीं बताइस। लइका ठीक हे? हाँ, लइका हे, अभी बने हे या। लइका बने हे तेला जानथस? हाँ। लइका के शरीर में का चीज पलत तेला जानथस? जानथस? नहीं जानस। अरे लइका, लइका नहीं रे पागल। एकरे बर बोले तो। खड़े हो, खड़े हो। एकरे बर बोले कि मोर समधी नाथ गांव में मिले रहिस चंपा के माँ। कहत रहिस समधी हा कि लइका सज्ञान हो गे समधी, लइका के बिदा ला कर दे कहिके। ते का बोले? ओकर लइका भैंसा चराथे, भैंसा चरवाहा के पीछू पीछू गोबर बिनही का, तेकर बर मोर लइका ल दूं? ते बोले ना रे। अच्छा नाम कमा हस, ये घर ला सत्यानाश करके रख देव तुम। मैं का जानों मंडल अइसन हो जाही कहिके मंडल। अइसन जाने रहतेंव मैं मेला नहीं भेजे रहतेंव या। आज मैं जनम ले दे हूँ, आज ओकर करम में का लिखा हे, मैं का जानूँ मंडल। पहिरे के लायक नहीं हस। अच्छा कर्म करते, अच्छा नाम कमाते, तो ये पैर के हकदारी रहते। आज, अरे तोर जैसा नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए ना। पागल। देखो, एकरे बर तो कहे हे, अरे जेकर घर के नारी सियानी, ओकर घर के मरे बिहानी। आज अगर ये घर में मोर सियानी चलतिस, तो आज ये दिन देखे बर नहीं मिलतिस। ये मंडल के इज्जत में मिट्टी नहीं फिरातिस। आज मंडल के इज्जत, मंडल के सम्मान ला तो पानी में बोर के रख दे, पानी में बोर के रख दे। वाह चंपा, अच्छा नाम कमा हस बेटा। आज हाड़ी के सीथा मोर एक झन लइका हे कहिके, आज कमाई कमाई के अधिक बड़े संपत्ति ला मैं बढ़ा रहे हूँ, लेकिन आज चंपा, ये सारी संपत्ति के मालिक तोला बनाहूं कहिके रखे रहे हूं, मगर आज चंपा, संपत्ति तो संपत्ति, तोर सूरत देखे के लायक नहीं रखे हस ते। अरे चाहे कहीं जगह मर जा, अरे तोर जैसा लइका ला तो टुकड़ा टुकड़ा काट के कहीं जगह फेंक देना चाहिए। कान खोल के सुन, ये लइका घर में एक मिनट नहीं रहना चाहिए। अगर ये लइका ला घर से नहीं निकाले, तो सोच ले, ये लइका के साथ साथ ये घर से बाहर, घर ले। निकाल घर से। हे भगवान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे भगवान। आज मैं मंडल के बात ला मान जातेंव ते ऐसा नहीं। आज मन के मैं डोंगरगढ़ के मेला भेज परे। आज मंडल ह कथे, ए लइका ला ते घर ले निकाल दे। अगर लइका ला नहीं निकालबे, मैं तोला मार काट के ये घर ले निकाल दूं कथे। तेकर ले अच्छा हे, ए लइका ला मैं घर ले निकाल देथंव। कस रे, हजारी टिको, तो पारो खटिया ला रंगा चंपा। आज मोर एक झन लइका ही नहीं, एक झन लइका कहिके, जइसने के वइसने मैं तोला लान लान के देंव, जइसने खाहूं के वइसने तोला खवाएंव, करू ला मैं खाएंव त मीठ ला तोला। आज घाम के ला छांय करेंव, 9 महीना तो कोख में राखेंव, कई दिन देखे सही तो आज अतिक घर के इज्जत ते ह मिट्टी मिला देस रे। कहत लगे मंडल अउ मंडली, तेकर नाक में आज ते हा। तो रोनल पारो खटिया ला रेंगा चंपा। का होगे बा? आज तो बड़े झन लइका कहिके अपन गोदी म दुलारेस बा। आज अइसे मोर से का अपराध होगे बा? ते मोला घर ले बाहर के, हाँ, तोला घर ले नहीं निकालहूं, तोला अइसे आरती उतारहूं। अउ का होगे माँ? गलती मोर से होगे रे, तोला मेला भेजे रे हत्यारी नहीं तो। वत्ती तो बाबू मारा थोड़े भखरी के। माँ के गलती नहीं हे, गलती मोर हे। अइसे के तो मुंह हाथ टूट गइसे। अभी का होगे, का होगे, का होगे? चल ले घर। ये घर ले निकल, ये घर में तो जा। अब कान खोल के सुन ले, आज ले ते मोर लेखे मर गे, सब मैं तोर लेखे मर गे। इहाँ के बोझ हे, उहाँ लेके रख। अगर ये घर में कोई दोबारा माँ का अरे हत्यारी तो हो, 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहे हे जी। नवा जनम लेथे तब कोनो अंगीठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ तू बेवफा है जो मैं जान जाती। तुझसे कभी नहीं दिल ना लगाती। बदनाम हो गया बइहा रे। तोर मया मोर बर। बदनाम हो गया। बदनाम हो गया बइहा रे। बदनाम हो गया बइहा रे। तोर मया मोर बर बदनाम हो गया। तोर मया मोर बर बदनाम हो गया। कोतवाल भाटो, हवस का? आई, कोन दाई, हमर घर आरो मिले असन लगथे। आई चंपा, ते अस या? हाँ दीदी। आन दिन तो आज त बने हाँसत आस बहिनी, आज कइसे रोवत आत हस ओ? काला बताओं दीदी, मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस। तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस? हाँ दीदी। अइसे का गलती करे बहिनी, तेन तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस या? कोतवाल भाटो सरी बात ला जानत हे का हे दीदी? आई ओकर बात ला झन पूछ बहिनी, ओ डोंगरगढ़ के मेला ला हे तब ले मार फसर फसर नींद भांजत हे ओ। ए जा ना उठाबे दीदी। मैं ह नी उठाओं बहिनी, मैं कोनो उठाओं त मोर मार पड़ जाही। आई मोर नाव ला लेबे या, चंपा हे अइसे कबे तहन उठ जाही दीदी। आई चंपा हे कबे तहन उठ जाही। हाँ। ले बहिनी दे कर मैं उठावत हूँ। आई ए गुड्डी के पापा। उठ ना वो। आई ए कोतवाल। ते मोला चुप्पे सुतन दे कोतवालिन, मैं बतात हूँ। आई ए कोतवाल उठ ना वो। आई ए चंपा। हाँ दीदी। मोर से नी उठे बहिनी, जा ते उठा ले वो। कोतवाल भाटो। ते अउ आगेस कोतवालिन। चंपा हरों भाटो। ते मोर दिमाग खराब मत कर, मैं बतात हूँ। आई उठ ना भाटो। मैं का ढों दे दूँ तोला। आई उठ ना भाटो। मैं तो दे। वाह, त ते हमर घर काबर आहस वो? जा भाई जा। अई त मैं कहाँ जाऊँ भाटो? हमर घर कोतवालिन अलग टाइप के। जा ना बा। मुहाटी बले हा तेरा जड़ बले। सुनत हस भाटो? हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भाटो। काबर सारी? उही डोंगरगढ़ वाले भाटो। हाँ, डोंगरगढ़ वाले भाटो। उही ल केहेंव मोर संग चल वो, मोर संग चल। सियान के बात ल कहाँ मानथो? यहाँ डहन ठेकथे, वहाँ डहन ठेकथे। अब होइस। मैं का जानों भाटो, मोर संग अइसने हो जाही कहिके। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हों अइसे कहिके। हाँ। मोर से मोबाइल नंबर लेके गे। फेर आज तक एक बार मोला कॉल नइ करिस भाटो। एको घाव कॉल नइ करिस? हाँ। अब हो गे ना तोर जी काल। इही ला समझो नहीं कहीं बात ला। कोई देखथो तहन फट ले मोहा जाथो। सुनत हस भाटो? हाँ। ओकर मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भाटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती ल बना दे भाटो, नहीं त तोर घर में आत्महत्या कर लूँ भाटो। आई राम, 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 राम। टूरी कइसे दिखत हे वो? पियर पियर, तेहा बोइबे वो, बोइबे, बोइबे। ए, चंपा। हाँ, भाटो। चीप नोनी, चीप नोनी, चीप, चीप, चीप। अउ, चीप, चीप, चीप। जले में नमक छिड़कत हे घुरघुरा, कहाँ गोट्टारा राखी के। एला त मोला देखे नहीं भाई वो। एला त कोनो बदली करे खोदिस ना, मैं लोहा टीना के बदला बदल देते। ए, चंपा, हाँ, भाटो। भूत तो। एकर हेल, एकर शिवरात्रि मान के आन दे। अउ तुमन कहाथव, कोतवाल आरुग डरपोकना हे, कुछ नहीं बोल सके। अभी देखना कोतवालिन के हवा निकाल के आवत फूट के। हाँ। स्वर्गीय मुजुल पटेल, चपरासी ग्राम पंचायत, मोतीपार खुर्द पुराना, इनके तरफ से 20 रुपए का सम्मान राशि प्राप्त हुआ। पार्टी को बहुत बहुत धन्यवाद। अइसे दिमाग रखे हों कोतवालिन ला, चींव चाँव नहीं बोल सके। हाँ। हाँ। कुछ बोलिस? नहीं बोलिस। अरे वाह, कुछ बोलिस? नहीं बोलिस। हे? आई का, का होगे, का होगे वो? बने ना मैं जगा था, बने ना मैं जगा था, तोरे चला कथे, अरे बता बाबू। त चाहा नहीं बना हस भौजी? चाहा नहीं बना हस भौजी करत हे अउ। ले, अब मैं कोतवालिन के हवा निकाले लगी। मोरे हवा निकाल के फूस ले। हल्ला मत करो भाई, हल्ला कर बहुत मजा नहीं आय ना। ए, ए जा ना। छोड़! हवा ना के चल लगा ला पर ससुरी तोर मुख ला टारा। ले, वाजिब में मैं आरुग लुदरू छुआर बुद्ध ले गिर गया। अरे कोतवालिन ला जब तक नहीं बताहूँ तब तक मोला ओइसनेच कही। अरे कोतवालिन ला गलत, गलत शंका होत हे। ए, काय? ए डहना। का हो गे ते? ते गाँव कोन अस? तो कोतवाली ना नहीं आ? मैं कोन हों? कोतवाल। कोटवार। कोट मने अदालत, वार मने सैनिक। हाँ। आज वो लइका ह गलती कर डरिस। हाँ, वो। आज ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ भैया। हैं? अउ हमर अंगना में मोर प्राण ल बचा दे भाटो। आई? नित मैं फांसी लगा के मर जाहूँ। वो फांसी लगा के मर जाहूँ कहे? त फांसी लगा के मरही त कोन पेरही? आई हमी मन पेरा जावे ते का? पूरा गांव पेरही। आई हाँ वो। वो गांव के बेटी हे। हाँ भैया। हमर गांव के इज्जत हे। हाँ। आज वो हमरो बेटी हे। हाँ वो। गलती हो जाथे कोतवाली। आई हो जाथे कोतवाल। हैं? कई बड़े बड़े आदमी से हो जाथे। हो जाथे वो। है नहीं? त अइसे कर, हाँ? हमर गांव में बड़े बड़े पंच सरपंच पटेल हावे। हाँ भैया। हम बला के लाथन, ओकर फैसला कर देबो। हाँ, हो जा तुम सियान मन ला बला के ले भैया। ते लइका ल खवा पिया के रख। हाँ। हाँ। ए सरपंच। काय जे? ए, चल घर डहन चल। काबर? घर डहन चल, पार्टी होत, पार्टी करत हूँ। का पार्टी होत हे? हैं? का पार्टी करत हस? जीना मरना। वाह। ए, पीना खाना। अरे काबर, सही सही बता ना रे। ए हाँ, गुप्त रूप। का? ज्यादा होर हंगामा नहीं करना है। ला। मैं रखे हूँ घर में मीटिंग, मैं सियाने सियान ला बलात हूँ। हाँ, हाँ। अगर सुलझ जाए, सुलझ जाए, सुलझ गे। है नहीं? हाँ। त ते घर डहन जाबे। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। ए पटेल ला धर के आत हूँ। ले ठीक। हाँ। ए पटेल, मैं हूँ कोटवार, कोटवार। ओए, चल, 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 चल। ए ले, ए धर। काय? चल तो चल, घर डहन चल तो। काबर? मैं मीटिंग रखत हूँ, मीटिंग। का मीटिंग हे? कहाँ रखे हस? हमरे घर में। खास करके? हाँ। हाँ, हाँ, मैं नहीं जाऊँ। काबर? काबर? अरे, वो दरी गे रहे हूँ। हाँ। भोरहा में रचारच मोला पर के कनिहा कुबर धर रहे, मैं नहीं जाऊँ। अरे, वैसन बात नो हे ना। मैं नहीं जाऊँ। ए लइका मन खेलत रहिस गिल्ली। ए, मत खेलो बेटा हो, आँखी कान ला पर जथे। अउ गिल्ली मंडल के सानी में फेंका गे। वह दे में रे। उहाँ फरे रहिस बने अतिक बड़ कुम्हड़ा। नार तो दिखत हे, दिखे बा। जब गिल्ली में परिस पटेल कुम्हड़ा ला। हाँ, हाँ, हाँ। टूट के ढुलत ढुलत हमर घर आ। वाह, फायदा में होगे। कैसे? अरे कुम्हड़ा ढुलत आगे। हाँ। बोइर के खाओ माई पिला का। हमला निशा हे। आज तिहार के तिहार हे। अब ओकरे फैसला करना हे, काकर कुम्हड़ा हे, काकर तुमा हे। का रे कोतवाल, नान नान कुम्हड़ा तुमा मीटिंग राखथस रे। नहीं बने अइसे हे। बने रोंठ हे। हाँ। एक आध चानी हमू ल मिल जाही का रे? सबो ल ले जाबे हमला का? नहीं बाबा, सबो ल नहीं। ले चल घर डहना। ले चल, आवत हूँ, आवत। ए मंडल। का रे? वाह, चल, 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 घर डहन चल। कहाँ जी?